बारी। कोनी उठूं माँ, कोनी उठूं, गलती होगी मेरे पे। तेरे ती न्यू कह रखी है, 5 बजे उठिए और सारा काम कर लिए। फिर भी इन गोड्डे, इन गोड्डे मने। माँ, माँ, मैं आगे तो ध्यान रखूंगी, मैं जल्दी उठे कोनी। उठे कोनी। यो डंडा टूटे ना। माँ, पागल हो रही है के तू? जी काटेगी इसका। और फिर न्यू गाम के बीच में चौराहे में ल्याके ने। इतनी बड़ी हो रही है, घरां धमकाया कर, बालकां न्यू बांध के ना पीट्या करदे। छाड़ ने। रोशनी। बेबे। मना। जर आओगी तो। रोशनी, छोड़ दे ना। माँ। ए तेरे बहू ने बेटी, तने के बेरा बालक राखण का? तू मैं तो इन्ने अपने मानू हूँ, बता। ये जब मैं हाथ जोड़न लाग रही हूँ, मेरे पे गलती होगी तो आज तो या छुटा लेगी, फिर के तू फंसा कोनी? माँ, फंसण ने या कोई जानवर थोड़ी ना है, बहू है तेरे घर की। कहा ना मानेगी तो मैं यो एक काम करूंगी। तो के कोनी करया काम, मैं करण लाग। माँ! जी करे ना, मस दे इसने तो। क्यों खूनी बनन लाग रही है? 1 मिनट में मेरा कह्या मोड़ दे या एक इसका। माँ! बेबे, हाथ जुड़वा ले, रहन दे, देख। देख, देख, ऊपर देखण लाग रहे जोहड़ पर लोग। हाल तार लूंगी उल्टे वाले। बात बता ना मने, अगर या लेट उठी है, तो तू इतनी बड़ी सजा देण लाग रही है, तने बेइज्जती महसूस होगी कि तेरी बहू तेरे हक में कोनी। उरे ल्याके ने तू अच्छे काम करे है, इब तेरी इज्जत बढ़गी। इसने नू बेरा होना चाहिए कि तड़का लेट उठेगी तो आड़ा आड़ा नहीं, रोड पर जाके बेइज्जती करूंगी इसकी, जिब बेरा पटेगा इसने। घर बतेरा बड़ा हो, घरां धमका लिया कर हैं। इसे काम सुमित्रा, तू बीच में ना आया कर बिना बात है, ना के बेरा क्या हो जाएगा, मैं भूल जाऊंगी कि मेरे कोई दुरानी जिठानी सै के नहीं। तू मेरे मार ले, मेरा काट ले जी, मैं तो थामने अपने समझू, बता थारे सिवा मेरा कौन है? पर मैं मेरे घर की चौधर तने देना नहीं चाहती, तू खावे है, अपने घर में रवे है। हाँ, बात बात पे ना टूक नहीं गिणवाया करते, या दूसरे की पिछाण हो, अपने की ना होती। तेरे ती ज्ञान ना मांगू मैं। तो माँ किसी की तो सुन ले, तू तो ज्ञान किसी का ही ना माने, तो तू जो करेगी वो सही है। सर चल करेगी के? चल, बहुत हो गई। बात ना बेटी, या म्हारी छोटी है। माँ! देख, उठ लेगी टाइम ते, अर तने नू बेरा है, आँख पसार के देख, आज की बहू कोई ना 5 बजे उठदी, 6 बजे, 7 बजे सब नी उठे, और कोई कोई तो 9 भी बजा दे। पर मेरे घर में रहोगी ना तो 5 बजे उठेगी, और 5 के 5:15 हो गए ना तो झोला ना पाओ सुमित्रा घरां, इसका बाप का ही पाओगा। मैं ना उठी बखत ते वारी और ना मने वारी उठनिया अच्छा लागे। तन्ने तो अच्छा ना लागता, पर आज काल आली उठदी तो कोन्या। तू भी आज काल आली हमसे के ना। मेरा गबहू से ना तू भी। चल हो लिया गन। ना के बेरा, हांडी का छो बरोली पे झड़ जाएगा खामखां ए। कोई बात ना, या बची कुची डंडी है ना, तेरे ऊपर टूट जाएगी। सरक लिया गने। आज न्यू बाट देखे है, पीछे पे मार दूं। सारा ढूंढ ना खुला छोड़ के। ए, के हो रहा तमन्ना, के गल लग रहा है? आए अर्जू, के हो रहा है? इतनी सासम सास होई क्यों गई है? सासम सास होगी बाबू, और करे भी के बेचारी, जिस घर में इसी सास हो जा। भीतर हो ले। के हो गया? क्यों बहुआं जेल कर रखी है? तने के कर दिया इबने? तेरे ती न्यारी कहनी पड़ेगी। के बिगाड़ कर दिया? बिगाड़ करया कद कोनी, रोज नया त्योहार करे हैं। आज के कर दिया? तड़के एक दो लाठी सूरज चढ़ जा ना, जब उठे है। अच्छा, मतलब 4 बजे कोनी उठी? हाँ, तो उठना चाहिए ना बहू होटली ने। एक बात बता, ये बहू तेरी बतेरी इज्जत करे हैं, वा तेरा हजम कोन्या होंदी के? फिर इज्जत करे है, छोरा के नहीं ब्याह के ल्या रखी, मोल की ल्या रखी से। अरे मोल की बात कोनी, ये चाहे 4 बजे उठो अर चाहे 7 बजे उठो, काम इनने करना है, तन्ने काम नहीं करना। अर फिर भी इनके लीगड़े तोड़ी रखेगी। ये 4 बजे कोनी उठदी, ये 6 बजे उठे हैं, ये गोबर ने न्यू गेरे हैं, ये न्यू पाथे हैं। अरे करे हैं ना अपने काम टेम पे। हो गया ना, हो गया ना भाषण पूरा। ये मैं कुछ कहूँ? वारी उठे तो वार ताई गाम में काम ही ना करना, तन्ने कोनी करना। क्यों करना पड़े? वारी उठ के गाम में काम है, टेम ता उठे, टेम ता काम करे, और ना टेम ता काम करे, ना टेम ता उठे ना, तो वो ही डंडा तैयार से। बोल ले, रांड का जी गोत खा जाएगा। गेट वन पाड़ के बोलण लाग रही। परले पाने में सुनण लाग रही है, तेरे लिए नहीं, तू भी इस घर की बहू थी। अच्छा, शांति है ना? सासू इब्बा बनी है ना? मैं इस घर की बहू थी ना, ये उठे ना उस टाइम तो मैं काम करके खेत में जा लिया करदी, और मने ना अच्छा लगा वारी सोनिया। वो टेम जा लिया तेरला। क्यों? ये जमाना बदल गया। सूरज न्यून का न्यून उगण लग गया। अगर रात की जगह दिन होण लग गए। तेरे गैल माथा मारण में कोई अगर टाबर टिकर गाम ऐसा का पैदा होण लगे, टेम जा लिया। हद है लुगाई। सही कहूँ सूं। अरे काम बणन लाग रहा, तन्नै काम तै मतलब सै, तन्नै करणा नहीं। एक बर कुहा, चाहे चार बर कुहा, मन्नै ये वारी उठ के काम करै वो पसंद कोनी। आड़ै रहवैगी तो 4 बजे उठैगी, अर नहीं तो झोला पैक कर देण, देर ना लाऊंगी। मन्नै कोनी राखणी ये। तू इन्नै रात नै सोण मत दिया कर, तड़के का काम सारा कर दे ना, फिर सोण दिया कर। अर फिर भी को सोण दे, एक हल बणवा ले, इनका हल जोड़ दे खेत में, खेत बाया कर इनतै। यो कुण सा गाम का राह होया? सबेरे आला काम सांझ नै करवा के नै फेर सोण दे। न्यू कोनी कहंदा, सत्यानाशी, मन्नै न्यू बता, के मंत्र मार रखे इन बहुआं नै? मेरे कानी कोनी बोल देते हैं। घर की लक्ष्मी हो, वा टेम तै उठ के काम करै, पर ना, आड़ै तो लिछमण नाचैगा। देख, जल्लेर का बहू देखा है ना, देख क्या हाल कर दिया घर का, थाना बना दिया। अर रांड ना मारे कोई भीतर जागी, आई समझ में, आगै जाके खड़ी होगी ना, 2 रुपया की इज्जत कोनी रहेगी। धमकी देण की जरूरत ना है, मैं ना डरया करदी नी कीड़ी मकोड़ियां की धमकियां तै। ठीक सै, भीतर नै करवाऊं ना, जब तू चले जाइए, ये मन्नै ल्या दे राबड़ी का कोप। चली जाएंगी, डांगर पशु ना जांदे उड़ै, अर सबनै बेरा सै कौन कितने पाणी में है। वो जमाने जा लिए, लुगाई छोरियां ही सुण्या करते। ल्या दे राबड़ी का कोप, पी के खेत में जाऊंगा, एक बार तार तोड़ राखे बताऊं है। इब लग बटवे सीम में था, मैं बाहर जा रही थी, भीतर जाके ना राबड़ी का कोप पी आवे, पर ना। वो काका खुशी राम आ गया, बैठ के हुक्का पीण लागे दोनों काका बेटा। हाँ। बूढ़ा आदमी इतनी दूर तै चाल के आया मिलण खातर। तो कितने करवा ले तेरे पे। हाँ, आड़ै आदमी तो धोरै बैठे नहीं, तेरे ढाल दूसरा लठ दे ही राखूं। सुणै है के? मन्नै थारे तै किमे बात करनी है। के बात होगी? न्यूकर मुरझा रही है? जो आज तड़के हुया, उन सारी चीजां का बेरा है तन्नै, फिर भी या बात पूछण लाग रहा है। किमे बताओगे जब बेरा पटेगा, तड़के के होया, के ना होया, मन्नै के बेरा? थमनै थारी माँ का बेरा कोनी, वा किसा बर्ताव करै है मेरी गेल्यां। यार, बेरा तो मन्नै सारा है, फिर न्यू है तन्नै बेरा है, अपना ठीक से चला ले काम यार। क्यूकर चला लूं? आज बेरा है के हुया है? काल भी मैं थोड़ी सी लेट उठी थी, मेरी आंख ना खुली, थमनै बेरा था तबीयत खराब रहवै है, गोली लेके सोऊं तो आंख कोनी खुले मेरी। आज भी वो ही होया, मन्नै जोहड़ के ऊपर लेके गई है, अर उड़ै बांध राखी थी, खूब मारे हैं मेरे। तू किसी बात करे यार? सारी देही के लीलक पड़ रहे हैं, सारी दुखै है वा अलग, फिर ऊपर तै न्यू कहवै है, "तू काम कर, तू काम कर।" कित्ते करूं मैं काम? यार, माँ का बेरा नी दिमाग में के चाले, के ना चाले, क्यूकर समझाऊं इसनै? मन्नै तो भतेरी कह ली, सब कुछ कर लिया, इतने फिर बेरा है माँ का, किसे की मानै है? ना बाबू की मानदी, ना किस, मान को घर ना किसे की तो कोनी मानदी, कितना बड्डा छोटा किसा हो चाहे, इसनै अपणा मन की चलाणी है। सही है, थारी तो न्यू कह्या तै पार पड़ जा है कि कोनी मानती, कोनी चालती। अर मेरी देही का सत्यानाश होण लाग रहा है, अर ऊपर तै बदनामी अर बेइज्जती हो वा अलग तै। देख स्याणी, थोड़ी थहमास कर ले, कोई बात कोनी। मन्नै बेरा माँ किसी अर तन्नै बेरा है, तो अपणा मेरी सुण ले, थोड़ा टाइम काढ ले, इसमें बुद्धि आओगी, सोचेगी समझेगी, को दो माणस कहवेंगे ना, जब इसकी आंख्यां में शर्म आओगी, जब समझ में आओगी इसकै, इतना समझ में ना आवे, अपणा कह किमे आवे, कुछ भी ना आवे। मेरी बात सुणो, इब माँ मेरे कन काम करवावै है, थमनै बेरा है, तबीयत खराब रहवै है तो मेरे पे काम ना बणै। मैं मेरी भाण नै बुला लूं के, थोड़ा सा सहारा लाग जाएगा मेरा, और कोई बात कोनी। कोई बात कोनी, बुला ले, इतना बेचारा हम ना करै। ठीक सै, मन्नै बेरा तेरी तबीयत खराब है, काम ना होंदा। और माँ नै चाहिए काम, और टाइम टू टाइम चाहिए, 1 मिनट भी ऊपर नीचे नहीं, तो कोई बात ना है। तो थमनै ही करनी पड़ेगी माँ बाबू तै बात, मैं कोनी करूँ, क्योंकि मेरे नै तो फिर वे ही गाल खाण नै मिलेंगी। आप कर लियो और उनकी परमिशन होवे तो ये मैं बुलाऊं, नहीं तो ना बुलाऊं। वा टेंशन लेणी तू छोड़ दे, परमिशन मैं अपणा आप ले लूंगा। के परमिशन होती, माँ नै मैं अपणा आप कह दूंगा। आड़ै आओगी कि मैं काम में हाथ सारा लाऊं तेरे। ठीक सै, कर लियो थम बात। मैं अपणा आप कर लूंगा, ठीक सै। चा बणा ल्या तन्नै। ले आऊं। हाँ, ले आऊं बणा के। बणा दे, ले, मेरे काम थोड़ा, हाँ। कितने बणा लियो गमले, जिद्दे आट दे हम माँ। ओए, सुण ना। छाया में आजे थोड़ी देर। सुण ना, सुण। के तू? हाँ, आड़ै छाया में खड़ी हो आराम तै। एक तो देख कितनी गर्मी हो रही है। बहुत गर्मी लागै है थमनै तो, भगवान, हद हो रही थारी तो। प्रदीप का फोन आया था, वो और उसकी बहू दोनों घूमण जा मसूरी, ठीक सै, और आप ही चालांगे, गाड़ी ले चालांगे करके ने। बात इसी है जी, प्रदीप की बहू का तो सासू सै, अर वा सासू भी बढ़िया काम कर ले है, पर मेरी सासू का के फुक्का फूक दूं मैं? देख, मेरी माँ के बारे में उल्टा सीधा ना बोल्या कर। थारी माँ के बारे में अच्छा अच्छा बोलूंगी, देखो मेरी बात सुनो। मेरी माँ तै बात करनी सै तो मैं कर लूंगा, ठीक सै, पर अच्छी बोलिए, बोलिए। अच्छी बात या है, तमन्ना लेट उठी तो वा ले जाके ना पीपल का पेड़ कै बांध के पीटी माँ नै। हाँ। हाँ। इब अगर मैं घूमण जाऊंगी तो नू बताओ ना, लेट उठण पे इतनी बड़ी सजा, तो मन्ने तो दूसरे गाम में ले जाके मारेगी। कड़े यार, वो पीटण पटण की बात लेके बैठी है। मैं ठंडा मौसम में जाण की बात करूँ, नू ना अजीत की बहू भी तैयार हो रही है, सारे जां उनके। हमने बहुआं तै मतलब सै के खुद नै जाणा है? अरे मेरी तो भाभी लागे दोनों, हैं? मेरे की दिक्कत सै? लागे जांगे यार, मैं ना जाऊँ। सबसे बड़ी बात या है यार, अपने घर का माहौल देख्या जा है। एक तो अपने घर की जॉइंट फैमिली है, दूसरी बात माँ किते आण जाण ना देती। अगर मैं ऊपर होके भी जाऊंगी ना तो बिना बात का कलेश होगा। बेरा। मन्ने दो चार सुनावेगी। मैं तन्ने एक बात बताऊं, मन्ने पहला ए बेरा था तू भिड़दी नाटेगी। फिर क्यों पूछण आए थे? पूछण तो नू आया था, मैं जाऊं था, तन्ने भी ले जाऊंगा गेली। तमने जाणा है ना तो सौ बर जाओ, पर मैं ना जाऊं। इसी बात नहीं होया करे यार, एक दोनों चालां, दाऊ घूमांगे फिरांगे, ऐश करांगे 5-7 दिन। घूम आइयो, फिर आइयो, ऐश कर आइयो, लेकिन मन्ने मत लेके जाओ और मेरा टाइम खराब ना करो। सारे पौधे में पाणी देणा है, जब थारी माँ आगी ना तो या बाल्टी मेरे सर पे पावेगी। ठीक सै, टाल कर दे, रहने दे, मैं टाल कर दूंगा, मत ले जानी। हाँ, कर दियो टाल, मन्ने आगे ना टोकण आइयो। मैं चला जाऊं उनके लिए। हाँ, चल जाइयो जित जाणा है। कसूता काम हो रहा, छो माँ ही रह गई हरदम बिन खाम नै। के बात, आज शांत किस तरह बैठी है? बहुआं नै काम टेम तै कर लिया के? बहू राखी रहे हैं, न्यू कोनी अक तेरे की ढाळ अपना एक डंग ओड़ै, एक के कह थी, बेल में पाणी घाल दे। मैं न्यू कहती थी, पांच चार पेडे बतावांगे, ल्याके ला दे इसमें, पाणी गेर दे, सब्जी हो जा घरां। वो दो लाग रे, पर उन में पाणी कोन गेर दे कदे। मैं गेरूं। और ला दे पांच सात, तेरा गाम लाग रे पांच चार, तू कोन घाल दे। माँ। देख, क्यूकर गोडे टूट रहे हैं। गोडे तोड़ दिए माँ का, तू तो छोड़ा साबत गोडे में। मन्ने के आग लगा दी गोड्यां के। अच्छा छोड़ सारी बात है, बात करनी करते हैं। अरे इस तरह मत करे, बात सवा बता दे इस ताई। मतलब क्या होता माँ? और हूँ तो मेरे धोरै बैठा ही कोनी तू। ना, मैं कद बैठूं तेरे धोरै? कद बैठा बता? वो तमन्ना नू कह थी, अपनी बेबे ने बुला लूंगी मैं। उसका जी कोन लाग रहा, मैं उसका जी लाग गया, मन और सा हो जाएगा, काम हाथ बटवा देगी। इस तरह तमन्ना नाम लेवे जणु छोटी बेबे लागे है। और आजकल ले दी ही बहुआं का नाम छोरे, बता कोई नई बात सै के, तू बात सवा बता गए। बहुआं नाम का बाबू, लोग का नाम ले दे हैं। हाँ तो लोग का नाम ले दे है तो आजकल तो गोतियां का ही ब्याह कर ले, फिर तेरा कर दूं। अरे छोरे नै बूझी हूँ, बात का जवाब दे दे। माँ, बात का जवाब कोन दे, देख ले बाबू। और है ना के, मन्ने न्यू बता, उसकी बेबे कुंवारी सै के, ब्याह राखी होगी वा, और उनका भी काम होगा, घर का काम कर देना, उसके कटे हैं। बेबे ने बुला लूंगी अपनी ने। अगली के काम करने बतेरे सैं, खुद कह सकै आ जाएंगी बेबे। एक तो इसकी आसंग तो सै कोनी, के करो रे? बिगाना बालक राखणा सियान बात सै के, वा खुद कोन कर दी। अरे क्या रे उसका? हट जाइए एक आध दिन, वो बहू का मन और सा हो जाएगा। या बात कोन माना बाबू, कितनी देर कह ले। तेरा बता के ठा के ले जाएगी, आजकल बाणा का बाण दुनिया आओ सै। एक आधा दिन कर जाएगी इब तो, और फिर आगे बीमार हो जी, फिर एक आधा दिन। 5-4 दिन तो हट जाए कम से कम। मन्ने तो भाई उसते ज्यादा लगन तेरा दिल में लग गए। गाम ही आ जाण दे ना भाई इन बहुआं ने। इन बहुआं तै कोई फेटणा हो तो उनने आण दे ना भाई। फेटणा हो गया वो 5-4 दिन। और के करणा होगी वा? पीर में आओ सै वा। बस है यार आके। के दोस्ती हो साडू की? रिश्तेदारी सै के किमे? स्याणे माणस बेरा के कहा करे? साडू की के दोस्ती, रोटी पर का टींड, धरे ही कर पड़े दो तीन। साली की जगह तेरी बेबे ने बुला। बेबे इसका राम ने दई कोनी, फिर बता किसे ने बुलावे। कहावत गाण ला रही है माँ तो, बात का जवाब कोन देवे, हाँ ना का नाम कोन लेवे किमे भी। हाँ भाई, मैं जे नाट जांगी तो थम के रंडी रंडवा टाल कर दोगे? बुलाओगे तो बुलाओगे, मेरा तो एक छोकण सै, अक माँ ने बूझ लिया कदे वा कलेश करे। अरे थम क्यों बूझा रहे हैं? या क्यों कट्टा डण लाग रही है? न्यू ना देखे डोली पर का परन गाल में जांदा आदमी भी सुनदा होगा। तड़का ही गाल में वा झोला लेके ओड़े तै आवेगी, जब कोन दिखेगी लोगां ने, अक मम्मी की साली आ रही सै। वो तो कहूँ मैं, जब तो पहला बूझण आ रहा हूँ, नहीं ये कड़ा पाछे तारेगी, उसको आया पाछे, वो और सुनेगी। देखे, राजी खुशी तो बुलाण दियो, तो बहू का मन और सा हो जाएगा। अरे आ जाएगी, बालक सवा भी 2 दिन हांड जाएगी। भगवान ने म्हारे तो छोरी दी। मन्ने कोनी बेरा, थमने जो करणा है, वो कर लियो। ओ भाई, कह दिए जा, तू खड़ी हो ले जा, तू लकड़ी। देख ले, देख ले बाबू। ओ भाई, मैं बताऊं तने, कह दिए, बालक सवा भी, तमन्ना तो छोटी है, हांड जाएगी। चली गई। पहले जवाब नहीं दे गई बाबू। अरे तेरी माँ का तने बेरा सै, या न्यू जवाब दिया करे, आ जाएगी, मन्ने कह दी, उसमें संतुष्टि कोना तेरे? ठीक सै बाबू, या संतुष्टि हो अर चाहे ना हो, वा तो बुलाणी सै तो बुलाणी सै, मैं तो कह भी दी थी, मैं बुला ली, कोई दिक्कत नहीं, मैं अपना बात कर लो माँ बाबू ते। फिर इसका आगे के पर्चे छापा था तू? मन्ने बता देंदा, मैं कर देंदा इसका आगे जाकर। बाबू कोई बात ना, कर दिए, कहने मत करनी जरूरी थी। ठीक सै, नहीं कलह तै डर लागै और किमे कोनी। वो एक काम और था बाबू थारे तै। बता, इब और के करणा है? नू सै, मैं लिया बाबू कती छक, 20-20 हजार रुपये नौकरी करके कती तंग पा लिया हूँ। घर तै बाहर पड़ा रहूँ, ना दो आने बचदे। बता। फिर के करा भाई, घर नै बैठ के के करेगा? उरे तेरी माँ के 24 घंटा कलह सुणनी पड़ेगी। अपणा परे इसी पड़्या है, जी नै शांति तो है। मेरी बात तो सुण बाबू, तसल्ली तै बता मैं, शांति तै सुण ले। मैं नू घर नै पड़्या रहूँगा, मैं नू कहूँ, आड़ै अपणा घर नै रह के नै कोई फैक्ट्री खोल ल्यां, काम धंधा घर नै शुरू कर लेंगे। फैक्ट्री खोल ल्यां? अरे फैक्ट्री बातां थोड़ी लागै है, फैक्ट्री खातर नोट इतने चाहिएंगे भाई, वे कित तै आवेंगे? वो भी कर ले जुगाड़ बाबू, नोटां का जुगाड़ भी हो जाएगा। तू मान तो जा कम तै कम मेरी, हाँ हूँ तो कर। ले, बाबू नै तो कर दी हाँ भाई, लगा ले, बढ़िया है। पर न्यू तो बता दे मन्नै, रपिये कित तै आवेंगे, वा बात पहले बता। रपिये आवेंगे बाबू उड़ै तै, अपणै आधवाड़ कोनी पड़ी? हाँ। बंजर होई पड़ी है, ना उसनै अभी बोंदे, ना उसमें कोई दाणा होंदा, ठीक सै। उन्नै कहा था उसमें लगाओगा अधवाड़ा में? उसमें कौन, और कौन जा बाबू जंगलात में? उसनै मैं नू कहूँ सूं गहणे धर देंगे, अर तो सुसरे नै बेच देंगे, अपणा बेच के ना काम शुरू करांगे। ये काम सीखा के, हैं? दादा लाई जमीन नै बेच के तू फैक्ट्री लाओगा, हैं? अर हम तो इसनै बढ़ाउंदे बढ़ाउंदे मर गए, अर तन्नै इसका बेचण का बाड़ा ला दिया। आज तो बंजर आली नै बेचा है, तड़कै घर नै बेचेगा, परसों हमनै बेचेगा। बाबू, किसी बात करा तू, एक पैड़ी पे दूसरी पैड़ी चढ़ण लाग रहा। नौकरी चाहे 10,000 की कर, अर चाहे मजदूरी कर, जमीन इतनी भी कोनी बेचण दूं। क्यां तै कोनी बेचण दे बाबू? दाऊ कोनी बेचण दूं। मेरी बात तो सुण ले, नू बता, के सहारा उसका वो पड़ी का जमीन का? उसका सहारा वो पड़ी है हमारी जमीन। तो खोंदा कोनी रुपये, कमाऊंगा फैक्ट्री लाके बाबू, मान जा मेरी बात नै। जमीन जमींदार का गहना हो है, इज्जत हो है, समझ गया? माँ हो है जमींदार की जमीन। जमीन माँ हो सै ना, तो इसी माँ और खरीद लेंगे, कमावांगे तो। इसा और खरीदनी है ना, तो कमा के पहली खरीद ले और फिर उसनै बेच के फैक्ट्री ला लिए। बाबू मान जा ना, क्यों? मानण वाली बात मानी जा करै, या बात ना मानूं, चाहे मर जियो मैं। ठीक सै बाबू, तू अपणी जिद पे है ना, तो जिद पे रहिए, ठीक सै। मैं अपणा हिस्सा ही जमीन बेचूंगा इब। ना बेचण। के बेचेगा? के बेचेगा बताइए बे? किसके हिस्से की बेचेगा? मेरे हिस्से की बेचूंगा। तेरा सै कोई जमीन का टुकड़ा नाम सै के? मैं जीऊँ ना, इतना मेरा नाम सै, मेरा जीवते जी किमे कोनी बेचण दूं। तेरी माँ बेच, सोवै, अर तू खुद नै बेच। आया समझ में? जमीन बेचण का नाम ना ले दिए हरामजादे, कि हमारी दादा लाई जमीन सै। तो दादा लाई जमीन के ठोकर कोनी मारता? ठोकर नहीं, रैपटे और मारूंगा, चले जा आड़े तै। करेगा सुसरा कुत्ता धंधा यो। म्हारी जमीन नै बेच बेच के तो बेटी का बाप फैक्ट्री लावेगा, फिर मन्नै फैक्ट्री आला का बाबू कुहावेगा। बड़ी अच्छी शिक्षा दी है किसे देण आले नै। इसका बाड़ा ला दे, हम तो खरीद खरीद मर गए। ले एक टुकड़ा और बच जा जमीन का, एक टुकड़ा और बच जा। इसनै बेचण की ये सोच ली। न्यू ना देखदा जोड़ी क्यूकर है, किस तरियां बचाई सै। बूढ़े बेचारे सजा भुगतते भुगतते मर गए जमीन के टुकड़े खातर। नूण खा खा बावले हो गए। ओ, आज तो चंद्रपाल है? हाँ, आजा भाई। के कर रहा है? अरे बस बैठा था भाई, रोटी खा के ना, और होक्का भरया था। बैठ, ले, पहले तो होक्का पी। मेरा पी लिया होक्का, किसा होक्का पीणा। अरे के बात है, किमे उदास सा भी हो रहा है? उदास सा के हो रहा हूँ चंद्रपाल? वो छोरा कोनी छोटला, हाँ। अमित। हाँ। वो फैक्ट्री लावै है। अरे बढ़िया सै, तो खुशी की बात है, मेरे हाथ तो राजी होणा चाहिए। राजी होणा चाहिए, न्यू भी बूझ ले किस तरह लावै है। किस तरह लावै सै? फैक्ट्री लग गया अगर उस तरह लगांदा, और किस तरह लावेगा बता? फैक्ट्री बातां तै लाग जाएंगे चंद्रपाल। भाई। वो अधवाड़ा नी पड़्या है, हाँ। बंजर हो रहा। अच्छा। न्यू कहा उसनै बेच द्यां, के गहणा धर द्यां, अर बाबू फैक्ट्री ला ल्यां। अरे? बोल। अर ना न्यू कहा है, वो ना बेचण देगा, तो मेरे हिस्से की जमीन बेचूंगा। या तो बात गलत है भाई। अरे जमीन थोड़ी बेच्या करें सैं बावला, जमीन तो पुश्तैनी हो सै अर आधी रात का गहना हो सै। अरे या बात तो उसनै समझाऊं था, पर मान्या तो कोनी। ताऊ, बहुआं नै तो मेरी बेबे कोनी टिकण दे, अर छोरे थामनै कोनी टिकण दे। जमीन बेच के ना फैक्ट्री लाई तो इसी ए लाई। हाँ, या बात मैं कहूँ भाई, फैक्ट्री लाई तो के लाई, फिर जमीन नै बेच के लाओगा तो। अरे भाई नू सै, तू बड्डा स्याणा सै, वो छोरां नै समझावा अर बिठा के नै, कह दे बेटा नू नहीं करया करें सैं, हैं? के तो स्याणा। कमा के लोन लान ले ले कोई, आजकल तो लोन भी दे सैं। न्यू बताओ स्याणा, डाबड़ी ली तो जांदी नी, ये जो थारे बाप दादा की निशानी है, इसनै भी क्यों बेचण लाग रहे हो? अर घर का कति पाड़ तुवाड़े हो जाएंगे। पाड़ तुवाड़े तो होण लाग रहे हैं भाई, या ए बात मैं कहूँ हूँ, क्यों बेचण लाग रहे हो? पर को सुसरा मान्नै जद नै। दगड़ दगड़ कुमाओ दुनिया के बालक, इनको कुमा ल्यो और बना ल्यो भाई, चाहे अब म्हारा भी नाम रोशन होवे। या ए बात तो कही थी, छोरा सीधा सिर ना आया है। जमीन बेच के कंपनी खोल ली ना, क्याहें की गाम राम है ना थूकेगा, न्यू कहेंगे के खोल्या, जमीन डिगा दी। इब लेके तो दिखा दियो, प्लाट भी ना लिए जाए ना ला फिर। भाई, उन बातां तै मानना ठीक सै ना, दबड़का, नू थोड़ी काम चलेगा, नू तो सर पर का फिर जाएंगे तेरे। चंद्रपाल, दबड़का भी लिया बालकां की ढाल, ठीक है, अर छोरा इस तरह गुस्सा करके गया है बहुत घणा, ठीक है। आजकल के बालकां ने घणा दबड़का दूंगा ना, के मैं करके, तो वो बड़ा नाश हो जाएगा। अरे भाई, नू तो तड़के तेरे बाप बन जाएंगे वे, समझ गया? और तू उनका बेटा बन जाएगा। ए मेरे यार, वो तो पंचायती बने हांडे तू, तेरे औलाद बस की कोनी। स्याणा, वो स्याणे सैं, ज्यां तै न्यू सोचा है जमीन बेच कर ना कंपनी खोल लेंगे, काल ना बहुआं ने भी उड़े ले जाएंगे। क्यों, मेरी बेबे उन्हें टिकण तो देंदी नी। वो न्यू तो कहंदे कोनी सीधम सीधा के हम न्यारे होंगे, यू बहाना मिल जाएगा उन्हें न्यारे होण का। अर ताऊ दिखावा चौधर। हाँ स्याणी, बात तो या ए सै, वो भाभी भी बस की कोनी इसके, हैं, वा बहुआं ताणी रखे सै। अरे चंद्रपाल, मैं तो आया था न्यू, चाल भाई धोरै बैठूंगा, बूझूंगा, के माल लकड़ेगा। थम तो वा एक जली बुझी बात करण लगे भाई। अरे थम तो ताने और मारो ऊपर तो मने। अरे हम तो राह की बात कहा, हाँ, या ताने आली की कोई सी बात हुई भाई, न्यू कहा करे, सच्ची बात सब ने खारी लागे। हाँ, बस। इब न्यू बताओ ताऊ, कई दिन की बात हो ली, बहू ने उसका जूड़ कन लाग रही थी पीटण, पूरे गांव में डुंडी पिट रही है। हाँ, तेरी बोड़िया नहीं जा, तो उड़ै छुटानिया कोन था कोई। तो न्यू मार बताओ। के रही डाल की। अरे, ये बहुआं ने बचाण की बात कोन थी चंद्रपाल, इब जमीन ने बचाण की बात थी। अरे वा तन्ने करणी कोनी आंदी, इब तेरे धोरै बैठ के करूँ भी के गा? अरे तो जमीन की ढाल बचावे, छोरा बेचेगा तो बेचेगा। तू तो छोरा ते भी गया बीत्या लाग गया मन्ने। अरे ये करूंगा तेरे धोरै आण की मैं। अच्छा, तू और छोरा तो इसे सो, हमने उलाहने क्यों दे भाई? उलाहने तो ठीक दियूं सूं। अरे मैं तो भाई तो बूझण आया था, हम तो दोनों लोग लुगाई ताने मारण तो सलाह दे दी रे, ठीक। बोड़िया ने शर्म आंदी, अर जेठ ते किसी किसी बात को। अरे भाई, जो बात होगी वो तो कही जाएंगी। बुला ले। इब तू इसमें राजी हो चाहे नाराज हो। रुक, बुला ले, मखा एक कप चाय बना ल्याऊं। अरे चाय पी जाइए, आजा। ए मेरे यार, यू तो आप है ना, भरया बैठा रहे सारी भरया बैठा रहे, म्हारे पे के स्यान करे है, इसकी लुगाई मन्ने बोलण नहीं देंदी, हैं? वो बहू बेचारी इतनी मेर करे है मेरी, या न्यू सोचा कदे मेरी बहुआं ने सिखा दे, उन्हें 24 घंटे ताण्या रखा है। तन्ने बताऊं के, ना तो छोरियां की कमी अर ना बहुआं की कमी, कमी सै इन दोनुआं में। अकल का तोड़ा है दोनुआं में, न्यू बता और के आगे बड़ पीपल बधेंगे इनमें, हैं? अरे पोता पोती आले होण न हो रहे हैं ये। ना, इब देख किस ढाल रूस के गा सै, बड्डा सै, आप इनको गलत बात थोड़ी कही सै, अभी तो समझाया भाई, नू कर ले। साची बात स्याणा इसी कह दी जिसी आंख में आंगली मार दी, और वो काम तेरे भाई गेल्यां हो गया ही, भाज गया छलक कर न। ठीक है स्याणी, भलाई का जमाना कोनी, किसी ने राह की बात बताओ ना तो उल्टी लेके पड़्या करे, जिस तरह यो करण लाग रहा था। बस ठीक सै, उनका घर की रामायण सै, वह सुलटेंगे। तू एक काम कर, चाय घूंट बना लिया। मैं तो एक आधी बार न्यून चली जाऊं नी, बहुआं ने धमका रही होगी, उन ना छोड़ेगी, पहले मन्ने धमकाओगी, मैं तो अपना बोल चपा के पड़ी रहण दे, तू ना कह, तेरे सेती भी लड़ पड़ेगी बिना काम है। वो लड़ोकड़ी तो सै, तन्ने बेरा है उसका, दोनों का। मौसी राम राम। राम राम बेबे, राम राम। और ठीक है मौसी? हाँ, हम तो ठीक सां। मन्ने न्यू लागै डांगर डूंगर कोनी ले रहे के तम? ना मौसी, चार पांच भैंस बंध रही हमारे तो, के बात होगी? डांगरे आळां ने तो बाहर लिकड़न का टेम ना लागे। ओहो मौसी, रिश्तेदारी में आया जाया भी करया करे। राम राम बेबे। हाँ, ठीक सै? और माँ अर बाबू? सारे ठीक है। माँ अर बाबू के, या पीहर तै आई सै, सासरा तै आई सै। तो उनने भी तो माँ बाबू ही कहवे हैं, ये के हो गया? जे अपने घर में बहुआं ने बेटी ना समझते। मन्ने तो लागदा कोनी, या भी तेरी ए बाण सै। जे उन माँ बाप ने माँ बाप समझे तो धंधा छोड़ के उरै आवे कोनी है। माँ। काल तो कही थी ना, दिन भी ना लिकड़न दिया, जितना पहले आगे जोड़ा। छोरी में के कमी है, या के घर के काम ना करती? कमी तो म्हारे में सै, तू चाल के आई सै, चार फली केले की तो लिया, अड़ै के गोडा मोड़ना था। डट जा ना माँ, ना माँ के रुका है। चाह पाणी आई बैठी है। गूंद घलवा दे इस खातर, झोले भर के न ल्याई, तेरी साली सै। कोई बात ना, माँ, जरूरत पड़ेगी तो गूंद भी घाल देंगे। अरे इसे बात की मारी मैंने पहला जिक्र करा था माँ तै। ठीक सै, बाकी मैं आपस नहीं कहूँगी। और वो एकला फिर अरे तो जो बात है वो ही कहूँ, खाली पल्ला गया, तू भी उठ सा सासरे जा जिद, तू खाली पल्ला जा के। मौसी, तो के पट मेली पड़ गई? क्यों टेंशन लेण लाग रही है? आड़े हमने लड़ा जिद मना कर गया, मैं रहण दे। हाँ, नाइट गया था। ना दुकानदार को जाण दे, ना हम दुकाने वाला ने जाण दे। माँ, के हो रहा है? इतनी तो शर्म कर ले, बेचारी इब आई है, इसने चाह पाणी पीण दे, बैठण दे, हारी बीमारी सौ चीज पूछे, पर ना, तन्ने तो ताने मारने हैं। पेट भर जा है के इनका थोड़ा। एक तो नू ना बोले, तन्ने बेरा है ना, नू ना सोचिए कि मैं ब्याह री है तो तन्ने मैं कुछ कर लूंगी। जो मेरा रवैया है ना, वो ही रहेगा। अम्मा, तेरा असली रूप ना छुपाए रख, ना दिखाओ सब ने। देख रहा क्यों, डंकणी हूँ मैं? असली रूप में आ जाऊंगी तो खा जाऊंगी किसी ने। माँ। अरे कोई बेटा अपनी माँ ने न्यू कहा करे के? अपनी माँ ने डाकण कोई कोनी कहे, चाहे साबत गाम के छोरे खांदी हो। और तू काम करे सही सही से। ये थाली दिखे है, इसी मारूंगी माथा के मैं। और तनाव के है माँ, मारने आओ बस, सारी देह पका के बगा रखी कती। तन्ने तो आंदा होगा, मन्ने तो घर बसाणा आया है अर बालक पालने आए है, पर सालियां का भरोसा नहीं, अपना दम पे पाले हैं। मैं तो तेरी चाची की भी बाट ना देखूं, अक वा कुआं करके देगी, मेरा करूं और खाऊं, और ना तेरी बनड़ी की बाट देखूं मैं। हाँ, ना बाट देख, रहण दे माँ, सब की बाट देखे तू, ठीक से। और अगली बीमार हो रही है, जब बुलाई से, कीड़े पड़ रहे हैं। पर तन्ने तो कोन दिखदा, अक के आसंग से के ना से, हारी बीमारी के से के ना से। अरे कीड़े पड़ रहे हैं के? आसंग ने ताप सिरवा सब कहो से, हम कोनी बीमार होए। आराम नहीं चाहिए आदमी ने। बेड बिछा दे और पैर बोचा कर अपनी बुआ के। पैर बोचा कर। माँ तन्ने तो कदे सीधे माथे बात करनी है कोनी। सदा मार लागू सूं मैं तेरी। बोली हटके। हाय तमन्ना, यो के मतलब है तेरी सासू का बोलण का? बेबे, के बताऊं, या तो नुए बोले है। मैं तो जिस दिन ते इस घर में आई हूँ, उस दिन ते देखण लाग रही हूँ, नुए कलेश तारे है। जे कोई किम्मे बोल जाओ, किसे की ना माने अर ना सुने। फिर तू इतनी क्यों दाब में है कि मैं लेके थोड़ी न खा रही है? अरे नू तो शर्म करना चाहिए कि अगली की भाण आई है, ले बैठण द्या, चाह पानी पीण द्या, नू इज्जत तारण लागी। बेबे, मेरी सासू की बात का तन्ने बुरा लग गया हो, उस बात खातर मैं मांगू हूँ सॉरी। और रही बात मानण ना मानण की, तो घर में उसे का राज चल है, म्हारा किम्मे कोई ना मानता। बेबे, रही बात सॉरी बोलण की, तो तू क्यों माफी मांगण लाग रही है? तेरी गलती थोड़ी ना है, गलती तो तेरी सासू की है, उसने देखना चाहिए ना, अक बहुआं ने क्यूकर राख्या करे। तो उसकी उम्मीद तू छोड़ ही दे, वा ना माने किम्मे भी। बेबे देख, मैं तो खड़ी खड़ी आई हूँ, एक दिन रुक जाऊंगी, दो दिन रुक जाऊंगी, और इसके लक्षण देख के तो मेरा रुकण ने भी जी ना करता। मैं नू सोचूं तड़के चली जाऊं। ना बेबे, तड़के ना जाइए। देख, मन्ने तू बुलाई है तो कोई काम खातर बुलाई होगी। मेरा थोड़ा सा शरीर सही हो जा है, और देख, तन्ने भी बेरा है, बीमार रहूं हूँ, कोनी बने मेरे पे काम, ज्यां ते तू बुलाई है। क्यों मरो मरो करण लाग रही है, रुक जाएगी। जान की बात करण लाग रही है, रुक क्यूकर जागी, थारी माँ की लखणा के कारण। तू तो कहे करे। तो एक बात बताओ ना, एक बात बताओ जीजा, थाम हो इब्बे तो थारा आगे इतनी बोलण लाग रही, तो पाछे तो छोरी ने बहुत दुखी करती होगी। म्हारी छोरी में कोई कमी थोड़ी ना है। और कौन बहू है इसी जो इतनी बकवास सुने है? सुनीता, बेरा के है, मेरी बेबे तो ठीक से, गलत है मेरी माँ, और हम तो कदी तंग पा लिए। इस समस्या ते कुकर लिकड़ा जाएगा, म्हारा खुद समझ में नहीं आ रहा। अरे बाबू धोरे गया था, तन्ने कही थी बात करण खातर, बात करी कदी सांप नटण ना रहा। मैं बाबू फैक्ट्री लगा ले, अधवाड़ ने बेच लेण दे, कर लेण दे। बोला भाई कती एक डंग नहीं बेचण दूं, बता के कर ले। के करेगा उसका? खाली तो पड़ी है, वा किमे काम भी ना आवे। बंजर पड़ी से, बात समझा दे ली, किकर जाए मरी से। यो के मतलब है? थारा गोडा गोडा नहीं हो रही उसमें। हिस्सा तो सही है, फिर और के करा भी? फिर थारे हिस्से की जमीन थारे नाम करवा दे, थाम उसने चाहे बो चाहे बेचो, यो कौन सा मतलब हो गया? हाँ, नाम करवा दे, हम तो कति तोड़ के फेंक रखे हैं। थारी जगह को ना, अगर थमे दोनों जने अपनी स्टैंड ले लो ना, तो इनकी कितनी औकात थोड़ी ना तो है। स्टैंड के लिया जाएगा, ये करण तो ला रहे सुनीता, मान दे तो हिस्सा ले लो ना फिर, नुकर म्हारा नाम करवा दे, चाहे बेचूं मैं उसने चाहे राखूं। बात खत्म है। बात तो सही कहे है। मन्ने कही कोनी आ बात, मैं तो खूब कही है। नु कहा तो थारे ते ना देवा जमीन, फोचरिया भी ना मिला थमने। तो करना के पड़ा, हमारे तो को समझ मान देना, बता। करना के है, जिस तरह मैं कहूँ ना, नुए करे जाओ, थमने थारा हक अपना आप मिल जाएगा। तो फिर सुनीता के बताओगे, जब बे करांगे, बता नु हमने के बेरा पहले बता दूं के, एक दिन का टाइम तो दे दो मन्ने, आड़े ही हूँ, बस जाऊँ थोड़ी नी, इब तो थारा बंटवारा ही करवा के जाऊंगी। हाँ, यो काम करवा जा बस, न्याल हो जाए कदी सुनीता ने हौसले तेरे पाँव धो धो पीवांगे हम तो। और या तो बताती भी कोनी फोन पे, अक मन्ने दुखी रखा है मेरी सासू। के बताऊं रे, रोज का काम है बता, एक दिन का हो तो कदे कदाव कह भी देवे, अक आज नू जब मैं तो तेरा पैंडा छुटवा के जाऊंगी, एक दिन का काम होता आदमी दे झेल भी या ले। तो बेचारी बतेरी झेल रही से, जो होंदी और कोई, तो ये लगे तो बैग ठा के जा ले घर ने। हाँ, तो नू देख लियो कि बसाऊ है ना घर या। घर बसाऊ सो तो है, पर करां के, हम के करां, हम फंस गए बीच बिचाले, किसे कहण जोगे कोनी। दो ना, एक समाधान करवाण लाग रही है ना। देखांगे, चलो ठीक से कर लो बात तुम, मैं और प्लाट कां जाया हूँ। हाय सुनीता, इसा के करेगी बेबे? टाइम आण दे, सारी बात बता दूंगी तने। इब्बे पूछेगी के, नु कहा करे, दीवारां के भी कान होवे, सुन लेगी। हाँ यार तू। हाँ बाबू। इसमें पानी सीळा कोन घाल्या के बेटी आज? घाल्या था, बार बार इन्हें ऊपर तक खोलण लाग जा है। बाबू, बैठ जा। बैठो तो का है भाई। उरै नै आ जा देवर, ले मैं झाड़ू काढूं। उरै नै कर ले बहू, इन्नै बाहरी काढेगी। काढ रखे बाहर। ले, ले, साइन कर दे। क्या कहे? बताई थी, फैक्ट्री लगाऊंगा। अरे तो फैक्ट्री लावैगा तो तेरे नाम तो लावैगा। यो घर टेकणा है गिरवी बाबू, इस पर लोन लेऊंगा। तू बावळा हो रह्या सै के? घर गहणा टेक कै तू इस पर लोन लेके जी तू फैक्ट्री लावैगा? एक बार समझाई तेरे समझ में कोनी आई के? तो काम नहीं करा के ना बता दे बाबू, किमे करण दे, कोनी करण दे शुरू। कोनी करण दूं। के बात है? तन्नै करणा है ना, तेरे दम पर कर ले। आइयो। एक बार बताई थी। ये ले भाई। पर मन्नै बताई थी बाबू। ये देख, घर गहणे धर कै, बाबू के साइन करवा कै, रहण दे, तू के देखेगी, तेरा काम का कोनी पड़ना कोई एक्स्ट्रा। काम का क्या तो कोनी, माँ का हिस्सा कोनी आड़ै। ओए, माँ का हिस्सा। हिस्सा तो के बेचण खातर सै? माँ बेचे कौन है, लोन ले फैक्ट्री लावेगा घर बेच के। जै तेरी फैक्ट्री डूबगी, तो लोन नै कौन भरेगा? भाई, कड़ै रहांगे फिर? काम चलेगा। हम तो बेघर हो जावांगे। मन का धन कदे नहीं बण्या करै, इस चीज का ना बेरा हो तो बाबू तै पूछ ले। अरे तो इसनै इस बात का मतलब थोड़ी है, अक तड़कै किस्त ना भरी गई तो कित रहांगे? इसका लेखा कित रही हो? मैं अपणा भर दूंगा किस्त बाबू, उसकी टेंशन ना लेओ तुम। अरे तो किस्त भरेगा, इतना कमा के कर ले, किमे करता हो, ले उधारे दे कढ़ारे, उसके जामे फिरे कुंवारे, तन्नै तो वो काम कर दिया। के कमाई कर ले माँ, 20,000 रुपए की नौकरी है, वो घर में लायक जा है, के कमा ले बताइए? अरे ये जोड़ दूंगा। दिए तन्नै 20,000 रुपए नौकरी। यो तो वो धंधा करा, एक दिन में करोड़ रुपये कमा लिया है। 20 वाले अच्छे हो, वो बढ़िया है। अरे ले, धरवाऊं तन्नै गहणे घरे, म्हारे घर के कागज फेर बनवा लिया ना। आग लगाऊंगी। तो देख लिए फिर, अच्छी बात नहीं रहेगी। बाबू, ये भी अच्छी बात नहीं करी तन्नै भी। कर दी ना सही। समझ ले, समझदार वाले काम कर रहा है बाबू तो। अरे मूर्ख सै, इसनै कौन समझावेगा? हाँ, मैं मूर्ख हूँ, जब काम की बात करूँ ना तो मूर्ख हूँ मैं। और दिन तो बड़ा जै यो घर है ना तेरा तेरा सारा घर सुधार दूंगा, फैक्ट्री। मेरी बात सुन, जै यो घर तेरा तेरा होता ना तो 10 बार चाहे बेच चाहे गिरवी टेक, इसमें हक म्हारा भी है। अरे बे ना, काका काकी भी रहवै हैं। सारयां नै सुधारण की जरूरत कोनी, तू एकला ही सुधर जा। तेरी कमाई जा है साडू सालियां पे। अरे तम गैल लाग रहे रे, सुधरण दोगे? घणा ना बोले, एक तो उल्टा करण लाग रहा है। मारे नहीं करे। देवर, मारे सीधी सी बात है। जै ना तेरी फैक्ट्री चाली तो म्हारे हाथ में कटोरा आ जाएगा। अपने सुसरे नै गाळ दूंगा, लिकड़ जाए ढूंढता तू। भाई, एक किल्ले भी क्या बात है, फिर पार पड़ जाएगी तेरी। अरे? घर बिक जाएगा, फिर पार पड़। बोल न्यू कह सै बाबू, भदोएड़ा बेच के फैक्ट्री ला ल्यूं। उस तै नाट्या तो घर गिरवी के कागज बनवा लिया। उल्टी बात कर रहा है। कमाई कर रहे तुम सारे। तेरा इसा धरूंगा। बाबू हाँ कर देंदा तो बेच राखी थी। बाबू तो 1 मिनट में बावळा बनाया हो। अरे चार जणे आओगे, घर नै खाली करवा लेंगे, ताला देंगे मार, चल मेरा भाई। हाँ, बस जाए नहीं राखियो तारी। इस घर में टूक खाणे रहे तो वो करेगा जो मैं कहूंगा। आई समझ में? इसनै टूक खाणे हैं, यो तो आपां नै देगा टूक, वो भी बाहर के बिठा के नै। काम भी वो करना चाहिए, राह सिर का हो, ठीक सै। बड्डे छोटे की शर्म है कोनी इसकी आंख्यां में। और चढ़ा ले सिर पे। क्यूकर सिंगड़ा हो रहा है? शर्म तो बाबू तमनै तरवा ली, ठीक सै, शर्म तो बतेरी थी मेरी आंख्यां में, पर तमनै छोड़ी कोनी। देवर, जब है ना बालक घर की चीज बेचण पै आ जा, घर बेचण पै आ जा, तो ना तो उसकै शर्म रहा करै, ना लिहाज, और तेरै भी किम्मे कोनी रह रही। ये बेच दिया मैंने, लोन नै तो ले हूँ, कौन कौन लेंदा? दे तो लोन लेना तेरी लुगाई की, तू माँ पे ले ना लोन है, अपने काम पे ले लोन, घरां पे लोन ले लेके फैक्ट्री चाल्या करै के? तो कदे लोन लिए ना, म्हारे बालक पढ़े के ना पढ़े, प्रमोटेड कर दिए। मन्नै न्यू बता ना भाई, तेरे रिश्तेदार बतेरे ठाडे हैं, उन पै उधारे ले ले रुपये और लगा ले। तो बेइज्जती हो जाएगी ना। अच्छा लगा और तेरे पे लेंदा मैं। हाँ। और दे दे रिश्तेदारी, और हाँ, तो किस्तां में उनके तार देगा ना। किस्त भरण की नीत हो नै, तो कमा के खा ले, नौकरी कर ले। ठीक कोनी करा, मैं बता दिया, अपने सुसरे नै काट दूंगा जाके, तीसरा बात करी था। किसी संगत दी माँ, बहुआं नै तो चौराहे में खड़ी कर कर मारै है, मार बेटे कै जूत। उसका बाप नै धर रख्या सिर पे, मैं के इसनै न्यू शिक्षा दूं के ढूंढ धर दे। बाप नै ना बिगाड़्या माँ, बात पागी होगी। मन्नै कोई बात ना पाई, मन्नै तो कही थारा हाथ कोनी उठा मारण नै, जी तो लठ उठ जा है। तू तो फाचर ठोकण नै तैयार रह है। जब उसका बाबू खड़्या, धोरै धमकाण लाग रह्या, अक मेरे आली पंचायत न्यारी रहवै है। अच्छा, इब थम भोली बन के दिखाओ थी बाबू नै, समझ गई, कोई बात ना, चलो। चली जा भीतर। हाँ, ना उसके ऊपर तक हाथ उठ्या कि ना उठ्या, और तन्नै न्यू बता दूंगी, अक मेरा किसा सबास है, मेरा भी होगा रे। सुणै है के? के करण लाग रही है? कपड़े धोए हैं। कपड़े धो लिए? हाँ। धोगे, धोगे, अपणा आड़ै किम्मे भी नहीं है। अपणा सामान पैक कर अर चल, चालां दोनों जणे। फिर इस बात का तो मन्नै पहले भी बेरा, किम्मे भी कोनी, पर चालां कड़ै गे? कित्ते भी चालां, पर इस घर में आपां रहवां कोनी, ठीक सै? इस घर में ना रवांगे तो स्याणा कड़ै रवांगे? किमे और ठिकाणा सै भी अपणे धोरै, किमे छोड़ ठिकाणा तो देखणा पड़ेगा। आड़ै के सै अपणा, मन्नै बता दे एक बार। के हो गया? आड़ै भी कुछ कोनी। तुम मन्नै क्यों टांडण लाग रहे हो? के बात? बैग पैक कर ले, चाल आड़े तै, कड़ै लेके जागा? क्यों? कड़ जाओगे? कोई ठिकाणा टोह राख्या के तमने? तो सुनीता, ठिकाणा आड़े भी कोनी, आड़े के करांगे? ना तो लात मारां सीधी। बाबू धोरै गया था मैं आज भी, मैं घर का लोन ले लेंगे। सीधे कागज पाड़ के बगा दिए, न्यू लिकड़ जा आड़े तै। जाण तै फिर कोई बात का सॉल्यूशन कोना तो। जब कहा करें ना कि सीधी आंगली तै घी नहीं निकले ना, तो कदे कदे आंगली टेढ़ी करनी पड़े है। सुनीता, तू उस दिन का दिलासा देण लाग रही है, अर म्हारे कुछ समझ नहीं आ रहा के करना, के नहीं करना, ना तो बतान दी कि मैं के करना है। सारा जो भी तम खेल चाल रहे हो, जो हिस्सा बंटवाण लाग रहे हो, वो हिस्सा नहीं दे रहा ना थारा बाबू। थारा बाबू अड़ा है बीच में, तो एक काम करो ना, उस बाबू ने हटा दो ना। के कहना चाह रही सुनीता तू? स्याणा सही कहवे है। इब और किमे चारा तो कोनी अपणे धोरै, के करां, मर जावां के? पागल हो रही के? जमीन चाहिए के तमने? चाहिए ना जमीन? यो एक दो साल में तो ऊं भी लुढ़कणा है। इससे पहले पहले ये काम कर दो ना। और तम हो घर के छोटे, तो छोटे ने कुछ भी ना मिल्या करे। अर जिस हिसाब से ये लक्षण चाल रहे ना, तो थमने तो किमे भी ना मिले। सही कहवे है, सब किमे अपणे धोरै रह जाएगा। स्याणी। और एक काम करां, यो काम आपां ना करां, तो? वा एक और है ना, उसने भी मिला ल्यो। हाँ, वा तो बांझी मारण ने तैयार रहे नहीं, उसने और शामिल करो। अर्जू। हाँ। और के? स्याणी, तू क्यूकर के मैं डरण क्यों लाग रहे हो, जब हम तेरे गैल खड़े रहे? मेरे तो भाई। देख, पैर लेंदा हो ना, तो हम साथ देवां। ना, जमीन चाहिए तो ठीक है, मन्ने तो इतनी जमीन चाहिए, किसी बात करे सुनीता, जमीन खातर पापड़ पेलण ना रहा। बस तो फिर यो काम करना पड़ेगा। ना भरता यो, हाँ, बस ठीक सै, तो फिर क्यों मेरे पे कदी मोर मराण हो रहे हो, ठीक सै? टाडो मतना आड़े, किसी ने सुन ली ना, तो बहुत बड़ा पंगा हो जाएगा। कर लियो उससे बात, मैं ये लतड़े गेर रहा हूँ इस मैं करूंगा बात। और कौन करेगा? चलो, ले, मेरे कोई आंट कोना, मैं तो चली जाऊंगी फिर, मैं तो थारे ना, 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 कुछ मन्ने थोड़ी हिस्सा मिलेगा। तन्ने अब ना कसम खा रखी है, यो काम करवा के जाना। तो आ जाओ फिर। बेबे, तू कर ले बात। चलो, मैं थारे गैल खड़ी हूँ, आ जाओ, क्यों डरण लाग रहे हो? दोनों कर लो बात। आजा बेबे, तू आजा। यो तो डरे है। लत्ते गेरे ये। ये भी ना दूं मैं। सही हो गया, अब आप बात कर लेंगे। अरे, ये तो कती है ना, खराबे हो लिया। ये तो बेच दिया तो ठीक रहे। अरे के मैं इसने देखूं था, मखा यो कबाड़ हो लिया, कबाड़ी ने दे दिया तो किम दामड़े उठे होंगे। आड़े जगह रोकी खड़्या है यो। बिना बरत्या तो कबाड़ ही होगा। थमने एक बात का बेरा है? के बात सै, मन्ने तो कोनी बेरा, बता। आज तो पूरा कलेश होया है, मैं घर कानी जा रही थी, अमित न्यू कहे, इस घर ने गहने धर दे। गहने धर दे? हाँ, और स्याणा एक बात बताऊं, गहना धर भी दिया, छुटवा जानी, वहाँ तो उसके बालक सैं, और भी खरीद लेंगे, हम कित जांगे? हमने तो किते हरिद्वार जाके भीख मांगनी पड़ेगी। स्याणी, नू थोड़ी होगा, बड़ा भाई सै, नू घर थोड़ी बेचण देगा। अरे आप ही तो छोड़, वो कर रहेंगे पाछे। कुण सी दुनिया में जियो है स्याणा, नु कहा करें भाई भा का और ना तो अपना राह का। आजकल की औलाद इसी है, माँ बाप ने मना ले हैं और माँ बाप ने मानना पड़ा है। अरे नू थोड़ी सै, मेरे तै बूझे बिना थोड़ी बेच देगा, मेरी भी तो सलाह लेगा। के सलाह ले था? औलाद ने पागल बना रख्या, कदे न कदे ना गूठे टिकवाए पाओगे, ऐले ही होई पाओगी। और फिर बाद में देख लिए तू, वो धर्मा का लाग्या था ना घर का टैक्स, न्यूए थारा का भी लाग्या पाओगा जब किस्त ना भरेंगे। अरे नू कोनी होया करे सै। अब फिर तू पूरी बात सुन के आई कि ना आई, फिर के होया? होना के था, आज तो नाटै है, जब 24 घंटे उसका न्यू रखेंगे आंगली के दे दे, दे दे, कर दे गूठे, तो करया ही सरेगा उसने, कत्ती हटेगा उल्टा। कोई बात नहीं, तू चिंता ना करे, मैं करूँगा भाई तै बात, मैं थोड़ी बिकण दूंगा। कह दूंगा भाई, तेरी जमीन जमीन सै ना, उस पर लोन ले लो, वा गहने धर दो, चाहे बेच दो मेरी ओड़ तै तो। फिर घर किस तरह वो कर देंगे? जमीन भी साझे की, घर भी साझे का, म्हारे भी एक औलाद होंदी, हैं? तो कम तै कम ये दिन तो ना देखने पड़े हैं, कल नहीं ये तो मार देंगे धक्के, कित जा कर रवांगे, न्यू बता। अरे नू कोई धक्के कोनी मारे, गाम राम रहा, सरपंच रहा, पंचायत रही, नू धक्के मार दें कि आप ही नू ऐसा और मट्टी का डला है। आजकल झुकदे पालड़े कानी लाग्या करें सब, उसका तो सारी चीजां आला हो तो, हैं? बेटे रे, बेटी री, बहू आगी, हैं? कल ना पोता पोती, तेरा मेरा के है इस धरती पर? अरे तो लोग सैं पंचायती, वो तो नू तो कहेंगे, भाई तेरे तो सब किमे सै, और इनका तो कोई औलाद ना, बेचारे बूढ़ा बूढ़ी सैं, ये कड़े जाएंगे रे? लोग कोनी नू काढण दे, कड़े कहण ला रही है तू। हम मानां हूँ ना अपने बालक ना मानते जी, वो माँ बाप ने नहीं मानते, हम तो फिर भी काका काकी हैं, हमने कौन मानेगा? अक ये भी थारे परिवार के हैं। और आपने तो आज ताई किमे कही कोनी सै बालकां ने, और ना आप ही ने कही सै, आप ही ने तो मिले ना जी, काका राम राम, काकी राम राम, अपने तो राम रमी करके जां सैं वे। एक बार तू घरां चाल के देख ले, जै न्यू कह दे, अक भाई दीपक, अमित, घर जमीन कुछ नहीं देना, फिर देखिए तू उनके बोल, किसे किसे बोल बोल लेंगे। छोरियां तै क्यों बतलाऊंगा मैं, मैं तो भाई तै बतलाऊंगा। भाई तो पागल बना रख्या है उनने। हैं? जोड़ पर देखा, ओड्डे पर या कहाणी छेड़ी पावै है, कदे जमीन दे दे, कदे घर दे दे, मैं फैक्ट्री खोल लूंगा, मैं अपणा धंधा खोल लूंगा। न्यू बता, दुनिया के बाळक दगड़ दगड़ कमावै हैं, कमा के तो थम कुछ भी कर ल्यो, ये जमीन ना होंदी अर घर ना होंदा, जो किराए पर है, वो के बेचै हैं? बेरा कोनी स्याणी, इनकै के बढ़ रह्या सै, आराम तै रोटी कोनी खां, नुए तो वा भाभी, नुए टाब्बर, अर वो उनका मैं, वो भाई भी इसा ए हो ज्या सै, सारा सांग एक हो रह्या सै। बाकी तू चिंता ना करै, मैं बात करूंगा। चिंता की तो बात सै, ये करें बलवान के बाळकां की रीस। उननै धरया था वा किल्ला गहणा धर कै नै, अर उननै तो कमाई राम नै सुण ली, सारी किस्त पाड़ दी, अर अपणे खेत छुटवा लिए न्यू के न्यू, हैं? अरे कोई ना, मैं बात करूंगा अर जाऊं। एक बार उसका पटा चढ़ा दे चाकी का, ले माड़ा चून पीसूंगी, बिजली आ रही है। चल, या बिजली भी दुखी करै सै। जिद्दे हाथ लिकड़ जाए इस बर्मा की। आरजू। हाँ। वो एक जरूरी बात करनी थी मन्नै तेरे तै। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, जो भी घर में चल रहा थारा, तू राजी है? राजी होण नै के बड़ी बात सै? वो भी अमित नै इसे भले काम ना कर राखे बेबे। इसमें अमित की के गलती है? तेरे सासू ससुरे की गलती है। सासू ससुरे की के गलती है? बाणे घर नै गिरवी धर द्या। एक बात बता, आज तो यो मेरा भाण गैला हो रहा है, कल नै या तेरा गैला करण लाग जाएगी, फिर कित जागी तू? किसे के सगे ना है ये। आज तो ये इनका गैल बुरा व्यवहार करण लाग रहे हैं, अर ये तो लिकड़ जाएंगे इस घर नै छोड़ के ना, फिर तो तू ही थ्यावैगी ना, आगे पीछे तू ही दिखेगी ना हांडती। तो कहणा के चाहवै तू, साफ साफ बोल ना, जलेबी की ढाल गोल गोल क्यों घुमाण लाग रही बातां नै? बेबे, मैं यो कहणा चाहूँ हूँ, जिस घर में देवराणी जिठाणियां का एक्को होवै ना, वो ही घर बस्या करै। इब तू तेरी सासू नै लगा ले, दोनों जणी क्यूकर रहवैं है, प्यार प्रेम तै रहवैं है ना, अर थम अलग पाड़ राखी हो। क्यां खातर पाड़ राखी, बेरा है? एक नै तो राख ली काख में अर एक नै राख ली लात पे। बात तो तेरी ठीक सै सुनीता, फिर यो घर आला मैटर थोड़ा ज्यादा बड्डा है। घर आला मैटर के था, थम दोनों एक लासा तो करो, सारे काम बढ़िया तरियां हो जाएंगे। इब तू इनका साथ दे देगी ना, तो देख जमीन तेरा भी नाम हो जाएगी और मेरी बेबे का भी नाम हो जाएगी। बस तमने छोटा सा काम करना है, जो पहाड़ बीच में आ रहा है वो ही तो हटाना है। इब तू ही साथ दे देगी तो देख बेबे, जमीन तेरा भी नाम हो जाएगी, नहीं तो देख ये तो अपनी जमीन लेके रहवेंगे। और फिर तू एकली रह जाएगी, तेरा नाम ना करवाऊंगी तो वो तू देख लिए। तो फिर रोड़ा तो बाबू ही है और माँ है। बस फिर यही तो हटानी है। फिर इन हटावांगे कुकर? उसमें कौन सी बड़ी बात होगी? इतनी भी तू भोली ना है जो समझती है कोना। हटाण का मतलब होया करे सीधी ऊपर भेजणा। ना रहेगा बांस और ना बाजेगी बांसुरी। बात तो तेरी ठीक सै सुनीता, सही कहा तू, क्योंकि वो भी माँ नै म्हारी कदे इज्जत ना करी, हमने इज्जत दी है माँ तै, और माँ तै बदला लेण का है ना बढ़िया मौका है। बस तो फिर आ जा। चल। मेरी किसी है। बात दिमाग में तो आएगी, इस काम नै करे दूं तो क्यों वार करूं, सही टाइम भी है। सुणै के? कोनी बण्या के तेरा यो चाट चूट आला इब लगे? बणागा के, या खाट तोड़ के धर राखी, इसने तो उठवा दे रे, गिरवा दे रे, वो मिस्त्री रे। ऐसा ना वो नफे पी रहा था, तोड़ गया। पांच चार और ल्या के गेर दे तो खाट उरे। पांच चार को लिया होगा ना, वो लिया होगा। मेरी बात सुण, मन्ने तो बैठे बैठे नै एक बात सोची है। सोचण पे लाग रहा और केल को जैसा लगे। कोई है ना? देख ले तेरा भाई। बात नै सुण भी लिया कर। मैंने को देख ले, दोनों जने कुकर लाग रहे हैं। ठीक सै, अपना संगवा लेंगे प्लाट नै, ठीक ढंग का हो जाएगा, ना चौमासा में नरा घास जामेगा। छोड़, आपका कोनी, खेत नै भी संगवा लेंगे आपके नै। हाँ? मैंने कहूँ। आपके नै का अपने नै? आपका खेत नै। देख, जमीन मेरे सै सारी, चंद्रपाल का हिस्सा चंद्रपाल नै दे के, और मेरा जो हिस्सा है ना, उसमें जमीन के तीन हिस्से कर दूं, एक दीपक का, एक अमित का, और एक अपना। स्याणा, जो करेगा वो सही ए करेगा, पर अगले नै बता तो दे। बताणा के है स्याणी, उनका हक सै, उन तो देणा है, और वो देंगे, आपां अपना फर्ज पूरा करांगे, बाकी उनका काम सै पाछे। उनका मन की तो पूछ ले, वे के चाहवै हैं। के बेरा, कोसा छोरा नै अपणा कानी कर द्यो। अक भाई, और किमे मन में हो, मकान मकून बनाण की। आगे की ना सोचै, वो आगला का काम सै। ठीक सै स्याणा, मैं तेरे तै न्यारी कोनी, लड़ाई भिड़ाई तो सौ बर हो। हाँ, मेरा सुभाव खोटा सै, बालकां नै धमका दूं, पर हक तो हक ए हो सै। बस छोड़ इस बात नै तै, ये बुला लियो ना, फेर मन्नै घर नै जाणा पड़ेगा। ठीक सै। ओ चंद्रपाल, ए चंद्रपाल, पाछा पाड़ लिए घास नै एक बै उरा। ए, तू भी आ जा इसमें तरह। खड़ी हो ले। खड़ी होना, छोटा देवर सै के। फिर आजा। बैठ जा, बैठ जा। कोई बात कोनी भाई। अच्छा, तू खड़ा रहेगा और वा बैठेगी, हैं? मैं दामण पे ना बैठ जाइए। हाँ, के कह था? मैंने कहूँ था, भाई देख, तेरे हिस्से की जमीन है ना, वा तेरे नाम करवाऊँ, ठीक है? अर मेरे हिस्से की जमीन में था ना, मैं तीन हिस्से करूंगा, दोनों तो छोरयां का, अर एक हिस्सा म्हारा भाई, क्योंकि मेरे छोरयां की तसल्ली कोनी भाई। पाछै मैं उनका सारी जमीन नाम करवा दूं, के हमने रंडी रंडवान रोटी देंगे कि ना देंगे। तो एक बात बता भाई, मैं जमीन में लेके न कड़े जांगा, मेरे औलाद ताईं सै कोनी। अरे बावला, इन बालकां के काम आओगी। देवर। भाई, एक बार हमने म्हारा फर्ज तारण दे, ठीक है? पाछै तने जो करणा हो ना, कर लिए, री तेरी भाभी सुन ले, वा के कहै। हाँ भाभी। मैं न्यू कहूँ सूं, तेरला हक अर म्हारला हक सारा दे द्यां, तो भी पार ना पड़े। जे बालक लायक होंगे, तो अपना कमावेंगे, खावेंगे, पर थारी हमें पैर क्यों काटां? थारी रोजी रोटी सै, अर जमीन तो माँ हो है, अपनी अपनी बांडो। अरे तो भाभी, हम तो आज सां तड़के कोनी, के छाती पर धर के ले जावांगे? हम के अमर फल खा रहे हैं देवर? किसी बात करे है? तेरे तो पहली जावांगे हम। हैं? हाँ, इसका के बेरा पाटा ताऊ, कौन पहले चला जा, कौन पाछे रह जाए। ए बेबे, मरो थारे दुश्मन, म्हारी भी उम्र थारे लाग जाए। न्यू कहा करे टूटी फूटी ढकणी, दुराणी जिठाणी अपनी बराबर की सै तू, अर धमका चमकाई तो सबर हो जाए। हमने के चाहिए रोशनी, दो वक्त की रोटी चाहिए है, वा हमने सुथरी मिलण लाग रही है। देखो स्याणा, जो भी काम करो सोच समझ के करो, अर ठीक कह रहे हैं थारे भाई, वो बालक कर रहे हैं ना परेशान, दे दुआ दे इनने, अपना हिस्सा राख ल्यो थम। हाँ तो मैं तो कहण लग रहा, अपनी जमीन दे दिया भाई ने। अरे कोन्या चाहिए भाई, मेरे छोरयां का मैं भरोसा कोन कर सकदा। देख, मेरे कने तै तू अपना हिस्सा ले ले, मेरे मन में न्यू ना रहेगी अक मैंने भाई का हिस्सा खा लिया। हाँ। अच्छा, तने जो करना हो ना, मेरे लेखा चाहे तू उन छोरां ने दिए अर चाहे गौशाला में दिए, मेरा कोई भाई, तू एक काम कर ना, पाछे भी दूंगा, एक काम कर ले, तू इसके कर ले तीन हिस्से। ना, ना, चंद्रपाल। चंद्रपाल। ऐसा काम ना करां। पहले होंगे दो हिस्से अर फिर मेरे हिस्से में तो होंगे तीन हिस्से। भाई देख, तू बड्डा भाई सै, हैं, बाकी तू यो सही कोन कर रहा। अरे। भाई, मन्ने कोनी चाहिए किम्मे। तन्ने कोन्या चाहिए, वो अपने बाप ने टूक देण की तसल्ली कोन्या। तड़के थारे टूट जांगे जब रे भाई, जमीन थारे नाम रहेगी ना, तो टूक मिल जाएंगे उस कसारा है। हम दोनों बाहण कट्ठी रवांगे, बेबे, बालकां न्यारे। कट्ठे रहंदे आए हां अर कट्ठे कमांदे खांदे भी आए हां। तो फिर पर आप के माखी छींकेगी, भी कट्ठे रहांगे आपां तो इतने जीवांगे। ऐसा मित्रा, अपना सुभाव सही, इसा बालकां का कोनी अर बहुआं का कोनी। यारी पक्की, खर्चा अपना अपना, भाई हां भाइयां की जगह हां, पर अपनी अपनी चीज अपने हिसाब से होनी चाहिए। ताऊ, आपने कह दिया भाई जमीन, नू सोच लियो हमने ले ली। ले ली कोनी भाई। अरे भाई, म्हारा कौन तो डुआलेगा और कौन उसने संभालेगा? सुनो के? कोई संभालो और कोई डुआलो, तड़के तैयार हो लिए, तड़के ही कोर्ट में चलांगे, तेरी जमीन तेरे नाम करवाऊंगा और मेरी मैं अपने हिसाब से करवाऊंगा। भाई, एक बात और बताऊं। या बात होई भाइयां वाली तो। एक फैसला एकला भी ना ले, बालकां ने भी बुलावा रे। ओ भाई, वो म्हारा जाम रे, हम उनका कोन्या जाम रे, उनका फैसला लेने की जरूरत कोन्या, यो फैसला हम करांगे, म्हारी चीज सै। भाई, देख ले, मेरे तो कोई जची कोनी, क्यों वो उनका मन में न्यू आओगा, अक चाचा है ना आधी ने ले गया। एक बात बताऊं तने, इब तेरे तो बताई है ना, वो काम कर लिए। और मैं नंबरदार कन जाया हूँ। उरे न सुन, जे यो बिना पूछे अपने छोरयां का नाम करवा दे, तो तड़के लोग हमने के कहेंगे, अक भाई का हक खागी ना, और अपनी औलाद का नाम इब देवर भाभी बतला लियो, मैं नंबरदार ने गया हूँ ना, पाछा तड़के टेम पर वो कोन पावेगा, जमीन नाम करवाएंगे, वो भी चाहेगा। जाया, जाया। अरे मन्ने थारे पे विश्वास है, भाई पे भी, भाभी पे भी। इब कर लो, के करोगे? कोन करो म्हारे सेती। जब तो हम म्हारला काम करां, हर करण दे इसने जो करे। हमने कह दिया, नू सोच ले हो गया, नू बता बेबे, जणा जणा ने क्यों म्हारा दुश्मन बनवाओ हो? जमीन का हम करेंगे के? हमने दो खाट की जगह और दो टाइम की रोटी चाहिए रोशनी। हाँ तो बेबे, घणी कड़ता हो थी, दो खाट की जगह सै वा थारी, तो हमने द्यां सां। हम के करांगे, छाती पे धर के ले जावांगे? बेबे न्यू कहा करें, जेठ के इसे पेट के, हम तो करते कोनी, न्यू मानते कोनी कि दूसरे के हैं। इब थारे मन में जो हो, तो देख ले फिर तू के। वो है ना स्याणी, एक बात बताऊं। मैं मानू सूं, जेठ के सो पेट के, पर पेट के काले हों, उनका के करे? चल, मैं पड़वाऊंगी घास। ठीक सै। वो बिटोड़ा में कालू की माँ न्यू कहे, अक म्हारी जगह में धर रहे हो थाम बिटोड़ा, बोले यू बिटोड़ा ठुआ दे। आजा मेरे घर। हेलो, अरे डोली तो खिंच गया मेरा भाई, रेत तो गेर ज्या। खरा माटी होण लाग रही यार। ठीक सै, तावला आइए। आज जेसीबी लेके आ जा, ट्रैक्टर ते रेत वाले आ जाएंगे तेरे। रुक, ठीक सै, आ जाइए। क्या कहती? जरूरी बात सै। बोल। विश्वास करने की कोशिश करियो मेरी बात की। सुनीता, तमन्ना और अमित, बाबू ने जब तक जमीन देण खातर मना करी ना, उनने प्लान बनाया है कि बाबू ने जान तै मार देंगे। और उस प्लान में उनने मैं शामिल करी हूँ उनकी नजरां में। मैंने सिर्फ तरीका ढूंढा था उन तै बात उगलवाण का। बाबू ने मारेंगे? हाँ। तो सुन के आगी आराम तै? स्याणा, सुनीता पै ठा है तो के हुआ है? कौन मान लेता मेरी बात? अमित तो मन्ने ऊपर आ जाने देते, कद्दे ना आने देते। ऊपर आओगी, सारी बात आऊंगी, बाबू तो बतानी पड़ेगी, ना तो जान तै मार ही देंगे वो। बतानी कोनी पड़े, आज ही करेंगे जो कुछ करेंगे। अच्छा। नजर रखनी है, घर क्यां का, उनका असली चेहरा भी तो लेना पड़ेगा ना यार। ठीक सै, उन्हें करने दे। हाँ, तुरंत उससे टप्पा पकड़ांगे। ठीक सै, चल, तू भीतर ध्यान रखिए, मैं बाहर ध्यान रखूँ। के देखण लाग रहा है, मार दे ना। कर दे काम है। माँ। खून खून का दुश्मन कदे नहीं होया करता। काला काला का कदे ना लड़े। अरे मैं भी सुत्ता ना था, जागू था। मैं न्यू देखूं था किस हद ताईं गिरना चाहो हो। के करा था रे तू? गिरना? ये तो गिरे लिया जमा ए। शर्म तार दी जमा बेशर्म ने। ए बे। सोचा, ये प्लान कर रहे हैं। अरे के करेंगे? देवर है, इसका कसूर कोनी। बेबे, आगे ना। के कहो थी उस दिन? अक इसने किमे ना कहवे। आगे ना कर। तै भी न्यू कहा था, बोले, आन दे सालियां ने। थप्पड़ चट्टू मारण तै कोई फायदा कोनी। इसका तई जो रिश्ते की चोट लागेगी ना, वा असर करेगी। औलाद गिर जाया करे, पर जमा लोट जा, वा तेरे बरगी। अरे, ये जमीन के टुकड़े खातर बाप ने मारेगा और फिर फैक्ट्री लाओगा के तू? हैं? इतना गिर गया तू? मैंने सपने में भी ना सोची थी कि मेरी कुख तै एक सपोला पैदा होगा जो अपना बाप ने डस लेगा। मेरे कंधे मुंह पर कर ले, तू मेरा नहीं हो सकता। माँ। अरे डूब के मर जा, या जमीन थारे तो रहनी थी, जो छाती पै धर के ले जाता के? अरे। तो थारे काम आवा रे। अरे या जमीन तड़के तेरे काका तै कह के इसका हक इसका नाम करवाऊं था, और थारा हक थारे दोनों भाइयां का, मेरा मेरे। लेकिन ईब भूल जिए तू। हम तो पहले के भूल रहे हैं। पहले भी तो नाटे थे थम बाबू, जब भी दे देते जे देनी थी तो जमीन। ईब भी तो नाट गया ने। एक बात बता, माँ ने तो चल मान ले सासू वाले फर्ज निभाए, मन्ने कदे तेरे मेर करी, तेरे जेठ ने करी, या काकी ने, काका ने करी, या बाबू ने करी, फिर भी तू सुनीता के बहकावे में आगी। आए, तू नू देख ना, तेरा कितना हंसता खेलता परिवार था, और तू कितनी राजी रहा करती। फिर? जमीन के टुकड़े के चक्कर में तू की ते की बन गई? बेबे, सबने बेरा कौन राजी रहा करदा। ए, तो कौन है इस घर में? सुनीता। मैं तो चुप रहूं, मेरी बाहण ने मार दोगी थम तो कल ने। हाँ, और तू इस बाहण के सुसरे ने मारण आ रही। फिर तेरे लक्षण इसे हैं, और क्या करे? हाँ, तेरे लक्षण ने दबा दिया की बिन ताई। अगर आगे और चौधर करे। और ऐसे। इसके ऊपर है। ये क्या कहती? मैं तो देश का दर्द से, देश का बेदखल लिखवाऊंगा। इसने भी काट और उसने भी काट। अगली तो आप पे लगड़ जाएंगे, जब बेदखल हो जाएंगे। बाबू, चलो। काटो मत। ये दोनों है ना, इसकी सीख मारे हैं, क्योंकि इसने मेरे ते भी सिखाई। खूब सिखाने की कोशिश करी, पर मैं इसकी बातां में कोनी आई। रोकाया करना, सीख घर ने उजाड़ दे, पत्थर ने पाड़ दे, या वाह सीख थी। क्यां तै राख रहे हो इसने घर में? धक्के मार के काढ देना बाहर, सै के हमारी। और इसका काम भी के सै, या तीसरे दिन आई खड़ी रहे, और तू डूब गया, इसकी बात मान ली, ए डूब के मर जा। और ऐसे। सत्यानाशी। और बैग ठा, बैग भी के क्या ठाणा है, निकल तै। तू बाप ने मार सके है, तो तड़का हम नहीं मारेगा? इसने विश्वास ना करे, जा करे। अकेली शैतान में। बोल काली ने। बाबू। धक्के मारे तो जागी, चली जागी। किसी रिश्तेदार तो अच्छी सीख देनी चाहिए, वो गलत राह चल रहा हो ना, तो उसका सही राह पकड़ानी चाहिए। म्हारी या फितरत कोनी कि हम आएगा धक्के मार दिया, पर तन्ने चलो ना, क्यों सुनन लाग रहे हो? चल, तेरी बहू ले जा। भाई। आगे ना। तू जब भी तो चल था, ये क्या हो गया? बस है तू। मारने की कोशिश नहीं, इतना सारे रिश्ते मार दिए अपने। अरे दीपक, जान दे कटीरा, चल भीतर, चल बेटी। और चंद्रपाल, मैं तन्ने कहूँ भाई, तम घणे बढ़िया हो रे, मारता रहे। देख, म्हारी औलाद हमने मारण चाल पड़ी, यो दुख घणा है। और थारा औलाद नहीं ने, यो कोई दुख कोन्या, क्योंकि भगवान ने दी कोनी औलाद, इसमें म्हारा कोई जोर कोन्या। अरे उनने कोनी बेरा, बाप तो भगवान का समान हुआ करे से, लेकिन औलाद का जमा अक्कल कोनी। अरे भाई नू कहा करें, के तो बुरा आ जा, के बुरा जाम जा। चलो। बखत पे बेरा पाट गया, ना तो भाई मारे गिरया था। बेबे। ये कसर तो छोड़ी कोनी थी। मैं मानू हूँ के थारा धणी बीरे ने चिता ने अग्नि देणिया कोई कोनी, पर एक बात समझ में आवे। अर मरै सै तो म्हारा आस कोन्या। तमने म्हारी ढाल कोई मारणिया भी कोनी। जे आज अमित इसने मार देंदा तो मेरा के बनदा? मारणिया तै ना, मारणिया तै बचाणिया ठाडा होगा। अर आज मन्ने यकीन हो गया अक इसी औलाद तै तो बिना औलाद रह जा ना, वो भी ठीक सै। सही कहा। बस अपने आप ने संभाल, एक बेटा तो है तेरा। इन रकम मैंने न्यू नहीं देखी, अठमासा पैदा हुआ था, कितनी रकम लाई है, दिन रात पड़ के नहीं देख्या अपन दोनों बाहणां ने। कदे एक जणी रात ने जागती, एक जणी दिन में खिलांदी। अर आज उसे छोरे ने इसा काम कर दिया होंदा अक सारे देश में माटी पिटवा दे। आजकल बाबू बणन को भैया, सब तै बड़ा रुपया। जमीन जायदाद खातर भाई भाई ने मार दे, बाप बेटा ने मार दे, बेटा बाप ने मार दे। वो किसा बेटा? वो बेटा कोन्या था, वो तो बेटे के रूप में नाग था, नाग, जो रोज डस्या करदा। आज तक। अर यू भी ठीक हो गया अक दीपक ने अर्जुन ने उनकी बात सुन ली थी, सारे कट्ठे थे, न्यू कह के ना अक बाहर जा अर सारे घरां थे, ना तो के था, तकिया धर के दाब देंदा। कोई ना, मैं भी, अगर तम नहीं आंदे ना, तो बेशक मार देंदा। अरे गम ना था। मैं जागू था, मैं कौन सा सूत्या था, मैं भी न्यू देखू था, वो कितने के नीचे गिर सका। भाई, सच्चा दिल का आदमी हो ना, उसका भगवान भी साथ दे सै, हैं? अर भगवान अपने सेती सै, बुरा काम होण कोन दे अपने सेती। जो होया है वो ठीक होया है। एक म्हारा ही घर कोनी हो इसा दुनिया में। एक तो भाई हर घर की यह कहानी है। हर घर की कहानी है। आजा चंद्रपाल। कोख तै जन्म ले है ना बालक, उसी कोख ने चीरण की खातर तैयार हो जाए है। पैसा, प्रॉपर्टी, घर, खेत, बस कुछ नहीं चाहिए। नू नहीं बेरा लेके कित जाना है, बदनामी तै सिवा कुछ नहीं मिलता, फिर भी समझ में नहीं आंदी। माँ बाप अपना पेट काट के अपने बालकां ने पाला है, और फिर वो बड़े होकर ना माँ बाप ने मारना चाहे है। के सुख है इसी औलाद का? और कलयुग आ रहा है बेबे, और इस कलयुग में सोच समझ के बस जाएगा, जी जाएगा, वो फायदा में रहेगा, नहीं तो म्हारे की ढाल न्यू खड़ा रहेगा, जिस तरह हम खड़े रहे। न्यू कहा करे, जननी जने तो ऐसा पूत जने के दाता के सूर, और ना तो जननी बांझ रवे, काहे गमावे नूर। बेटा जामे तो ऐसा जामे जो इज्जत करे, अच्छाई में उसका पहला नाम हो, और नहीं तो जामण की टाल कर दे। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, आप ताईं एक संदेशा पहुँचाण की। अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। आपका सपोर्ट, आपका प्यार, आपका आशीर्वाद हमारे ऊपर बना रहे, न्यू बनाए राखियो। इसी के साथ हमारी पूरी टीम की तरफ से राम राम, जय श्री श्याम।